गोरिया गोरिया दू झन टूरी हवे तुहिच मन के लइक। वाह ले मियाँ दाल वाला भाई, टूरी तो सब कोती होती, लेकिन फर्क इस बात से पड़ती कि वो लोग हमारे अच्छू और बच्चू भाई के साथ रिश्ता करती है कि नहीं। आ गा हबीबी, तैं ओकर टेंशन मत ले। मोला तो लागत हे अच्छू बच्चू के रिश्ता इही त फिक्स होही। गरीबा घर के एमन ह दे दिही। हाँ, एमन के आदत व्यवहार भी मस्त बढ़िया हे। अच्छू बच्चू मन ह इहेच के दमांद बनही। छी, आ, थू। चला, चला, इहाँ जाबो भइगे, इहाँ नइ देखन टूरी तमारी। कइसे, तोला का होगे बारूद? छी, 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 इहाँ देखत नइ हस कतका बस्सात हे ता। एती ओती ला देख ना, जगह जगह कुकरी मन ह पच पीस मारे हावे। अरे भाई बारूद, तोर बर भौजी लेके जाबो रे इहाँ ले। भौजी के तो पता नहीं, लेकिन 2-4 मिनट अउ इसने रुके रहबो ना ए जगह, त बीमारी ला साथ लेके जरूर जाबो। चुप साला बारूद, सुन डारही त इहाँ अउ लड़की नी मिलही हमन ला। तोर मुंह बंद करके रखे रह, नी तो अत्ती मारिहाँ। ओमा का हे, त सही तो गोठियात हन। चुप साला, सही अउ गलत के फैसला करे तोला नी लाए हन। हबीबी हवय ओकर लिए साथ मा। देखत हस गा हबीबी, अभी ले डौकी नी पाए हंव, अपन भाई ला कइसे पूरा पराया बना दिस ता। एमन के शादी हो जाय त एमन तो मोला घर ले बाहर खेद दिही कस लागत हे। देखा रे भैया, भइगे तुमन ह सियान हो गे हा, अपन अपन ला देखा, अपन अपन सियानी ला करा तुमन ह, मैं ह अपन सियानी ला कर डारेंव, हमा ता तुमन मोर शादी मा। देखा तुच में ना डौकी, जात हंव मैं ह घर। ये साले बारूद ला काबर कछु कथस बे अच्छू तैं ह? जानत तो हस गधा हे साले ह तेला। एक कनिक कछु कबे ना ओला त भोभो पाए के रोए के चालू कर देथे। दादू रे। हगा गिया मौसा, पाँव परत हंव। ये दे तोर दूनों बेटी बर ना पहुना बुला लाए हंव रिश्ता बर शादी के। हव ना, ठीक हे बाबू रे। का काम करथे लइका मन? ए मन ह फिलहाल घर म हे, लेकिन ना, ए मन ह दोनों कोई मिस्त्री हे। एक झन ह पुट्टी करथे, त एक झन ह टाइल्स लगाथे। हाँ, अउ मैं ह लेबर, लेबर, ए मन ला मसाला बना के देथंव। वाह अल्लाह करिया काका मियाँ, तुम शांत रहती ना रे बाबा। ओ मियाँ, यहाँ पे जिसके लिए रिश्ता देखने आए हैं, सिर्फ उसी के बारे में बात करते हैं। तुम बीच में लपर लपर मत मारो, वरना बात बिगड़ सकती है। ले ना गा मौसा, नोनी मन जगह चाय पानी लेके बला, तभे तो देखही एक दूसर ला ए मन ह। नहीं दादू रे, ऐसना नहीं हो सके। का बगा, का होगे? मैं ह लेबर मिस्त्री के संग मा अपन बेटी के शादी करना तो दूर, ओमन के छइहां तक ला खुंदन नहीं देवंव। मोर बेटी मन नौकरिहा बर जाही। ददा, तोर बेटी मन तो पांचवी फेल हे गा, अउ नौकरिहा बर जाही कहिथस। पांचवी फेल हे त कइसे? मोर बेटी के शादी ला लेबर कुली मन संग थोड़ी ना कर दिहां। साला डोकरा, खाए बर दाना नहीं, बोरी भर माला वाला काम हे तोर। अगा मौसा, नोनियो मन के शादी के उमर निकलत हे, कर देतेस बढ़िया रिश्ता हे ता, लेकिन तैं तो टूरी मन ला दिखात तक नहीं हस। तोर बेटी ला नी खा डारन गा महाराज, हमन संग रिश्ता नी करते ते बात के बात हे, लेकिन कम से कम एक गिलास पानी तो पिया देते। बाबू रे, तुमन के हैसियत देख के तुमन ला खटिया पीढ़ा में बैठे दे देते, बहुत बड़े बात हे। साला डोकरा, तोर काय हैसियत हे रे? जगह जगह तोर घर म कुकरी पच पीस हागे हवय। तोर घर म तो कुकुर तक घूमे नी आत होही, लेकिन हमन आ गेन ते बहुत बड़े बात हे। ठीक कसन ले बस्सा मारत हे, जतका बेर ले आयन ततका बेर ले। साला दे दे तोर बेटी ला। काबर कि सरहा भांटा ला कोनो खावय नहीं, अउ बुढ़ा दिही तोर बेटी ह कोनो बिहावय नहीं। हाँ, हाँ, अउ सुक्खा निमऊ ले रस निकले नहीं, चाहे काट के ओला कई फांकी, अउ तोर बेटी ला ना कुकुर घलो सूंघही, अउ ना ही ओमन के ऊपर म झूमही माछी। चल यार, दाल वाला भाई, गनते देखबो रिश्ता। हाँ, हाँ, चला, अंते बा पा जाबो डौकी तुमन बाऊ। हाँ, बैठा बाबू रे, बैठा रे, बैठा रे। मैं नोनी मन करा चाय पानी भेजवात हंव। हाँ काकू, ठीक हे गा, ठीक हे गा। नोनी मन तो बने बने हे ना, कइसे हे ओमन के आदत व्यवहार ह? आगा बाबू दार वाला, तैं तो जानतेच हस, इहाँ ला दार वार बेचे आतेच रथस। हमर घर के नोनी मन सही सीधी साधी ए गांव म काकरो घर लड़की नी हे। एकदम गरवा हे ओमन ह, एकदम गरवा। पूरा पारिवारिक अउ पारंपरिक लइका हे। एती ओती के कच्छु लंदर फंदर ला नी जाने। पूरा ओमन ह सर्व गुण से संपन्न हे। वाह ले भैया, तो जल्दी जाओ ना रे बाबा, चाय पानी लेकर नोनी लोग को जल्दी भेजो, हम लोग को भी घर जाना है मियाँ। बिहना से निकले हैं डौकी खोजने के लिए, जल्दी करो रे बाबा, वरना घर के पहुँचते तक अंधियार हो जाएगी। हाँ, हाँ, जात हंव, जात हंव, लेके आत हंव नोनी मन ला बाबू हो, बैठा, बैठा, बैठा। हाय गाइस, आप लोग का स्वागत है हमारे न्यू ब्लॉग में। आइए, हमारे होने वाले डौका लोग हमको देखने आए हैं। हम लोग कैसे दिख रहे हैं गाइस, लाइक और कमेंट करके बताओ। हमारे डौका लोग ना हमको देख के इम्प्रेस हो जाएंगे, इम्प्रेस। हम लोग चाय का ट्रे को हाथ में धरे हैं और उन लोग को जाके बांटेंगे। चार कप है, चार कप, वो लोग कभी पिए नहीं होंगे, इसलिए हम लोग उन लोग को लेके दे रहे हैं। हाँ? सामने मेरी दाई खड़ी है। दाई वो, एक बार कैमरा में देखकर हाय बोल दो ना। हमारे जतका सब्सक्राइबर और ऑडियंस लोग देख रहे हैं। बेर्री हो, दिन भर तुमन के मोबाइल चलई हे। असने करत रहिहा ना, त इहू रिश्ता हे, तिहू टूट जाही तुमन के। आज ना एक नंबर के कंटेंट मिलिस हे वीडियो डाले बर। आज के वीडियो देखही त ऑडियंस मन खुश हो जाही। एकर टाइटल रही मम्मी ने किया बच्चों पे गुस्सा। फुल लाइक आही, फुल कमेंट आही। चला नोनी हो, चला चला, ओती पहुना मन आके बैठे हे। देखा ना कतका बेर के मन मोबाइलेच में माते हे। अउ मैं कहाथंव त मोर बात के कोई सुनइयेच नहीं हे। चला नोनी, चला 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 वा। देखा यार भाई बच्चू, मैं तुमन ला कहत रहेंव ना कि यहाँ के लड़की मन ह भारी संस्कारी हे कहिके। ओकर बाबू बेचारा ला देखा, कतका मस्त बात करिस हे, मस्त बैठाइस हमन ला, चाय पानी लेके आथंव कहिस हे, कुर्सी दिस हे। अउ एकर से ज्यादा मान व्यवहार कहाँ ले मिलही यार? हाँ यार, दार वाला तैं सही कहे। गरीब आदमी ह ही गरीब ला समझथे भाई बच्चू, जाने। तैं सही कहे यार दार वाला, मैं तोर बात से 100% सहमत हंव। ये पाती तैं एक नंबर घर में लेके आएस तैं हमन ला। मस्त संस्कारी परिवार कस लागत हे, गरीब हे त का हो गे। हाँ हाँ, असने ला तो समझ के चलना हे गा। वो दे आथे, आथे, आथे लड़की मन हा। ये दे आ बच्चू, आगे लड़की मन हा। ओ चाय के ट्रे धरे हे ना, ते अच्छू के, अउ ओकर संग में हवे ते तोर बड़े। का कहे वो भोभली कस दिखत हे मोरे? दादा, ये तो पूरा सफ्फा तंबाकू खाए टूरी कस दिखत रे। येला मांगे ले अच्छा तो मैं मर जाहूं। अरे भाई अच्छू, अभी के डेट में डौकी पा जाथस तेला देख। ओह तंबाकू खाए रहे चाहे कछु खाए रहे, तहूं सीख जाबे गा तंबाकू खाए बर, ओमा का हे। हाँ, मांग ले रे अच्छू, मांग ले, मस्त हे, मस्त। बरात आए बर मिलही हमन ला, बरात। अबे बच्चू, कइसे करबो रे? ये टूरी मन तो मोला एक ठन मन नइ आथे। मन तो मोरो नइ आथे बे अच्छू, लेकिन शादी करना मजबूरी हे हमन के। शादी तो करेच बर लागही, कइसे करबो? डौकी भी नइ मिलत हे एक तो, अउ फेर दार वाला कहाथे सीधी सादी लड़की हे कहिके, नइ तो फेर आजकल के टूरी मन ला जानथस ना, कई कई झन बॉयफ्रेंड ला बना लेथे। हाँ चल ठीक हे बे, सीधी सादी कहाथस ना त देख लेथन। ले आवा नोनी, ले आवा, चाय ला ले आवा। तो हेलो गाइस, ये देखो, हमारे घर में हमारे होने वाले डौका लोग आ गए हैं। हमने उनको चाय दे दिया पीने के लिए। भगवान, मन फेर चालू हो गे रे। दादा, ये मन कइसे करथे कैमरा वाला निकाल के? अगर तुमन एती ल देखा ना, अगर कैमरा अंगत हाय कर देवा, हमर एक दू झन ऑडियंस मन देखत हे तुमन ला। हाँ? आज मिलों कहिथस गा, काल मिलों कहिथस, आज मिलों कहिथस गा, काल मिलों कहिथस, दिन हा पहा गे तो। साले काका करिया, तोर मोबाइल के गाना ला बंद कर। अब ये गाना नो हवे बच्चू, ये रिंगटोन, रिंगटोन, फोन आथे मोर मोबाइल में, काकरो। स्विच ऑफ कर साले तोर मोबाइल ला। अब, हाँ, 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 ठीक हे, ठीक हे। अरे चलावा ना जी, गाना ला बंद काबर कर दे, मस्त रील बनात हन हमन ह ता। तुमन के कलाकारी ल देखे नइ आयन हमन एकरा। चला रे बच्चू भाई के करा ले। बाबू रे, मोर बेटी मन उसने नो हे, सीधी हे, सीधी। दादू रे, तुमन गलत समझत हा। तोर बेटी ह कतका सीधी हे, तेला देख दांगा गौटिया हमन हा। अब अउ सफाई मत दे एमन के बारे में हमन ला। एमन तो शादी के पहिली आघू एमन नाचथे। त शादी के बाद तो एकर डौका मन ला नचवा दिही एमन ह। असना टूरी नइ चाहिए हमन ला, नइ तो हमर अम्मा के काम बुता अउ बाढ़ जही। चल रे तू चलबो भाई, गेंते देखबो। त जवन रे रोगहा हो, हमन नइ मर जाथन तुमन ला शादी करे बा। हमू मन के इंस्टाग्राम म 10-10 झन बॉयफ्रेंड। वो दे देखत हस, चला रे भाई गे। जावन ता। असना टूरी मन ला मांगन कि नहीं संगी हो, बतावत कमेंट करके। भैया मनोज यादव लखनपुर से, जय कश्यप भैया चांपा से, वाह ला मियाँ भरत यादव देवरी कला से, भैया सचिन जी, रामकिशन नोनी बिलासपुर, भैया केवल साहू, भैया इंद्र कर्माकर, भैया लीलाराम साहू बुचीपार। हाँ, हाँ। अउ हमर छोटे भाई कियान बाबू। अउ संगी हो, जेमन वीडियो लाइक